बिको पड़िया घर नार, सूरां ने तो परगणो रण बाजे तलवार। सूरवीर वे घरे ऊतो तो लातां पटके बीने सूरो नी केवे। घरे ऊतो तो केवे ना, मने छोड़ दो, रीस गळिया, मैं 40-50 ने मार दूं, भांग दूं, तोड़ दूं, मसल दूं, वो खाली रोटियां खा सके बाकी। हाँ, चार पांच टाइम तानसेन खा सके, दो तीन मिराजां रो पापो काट सके, दो तीन कलकत्ती रजनीगंधा कणे सूं पापो काट सके, दो तीन मंडलिया पी सके फोकट आळा। हाँ, बाकी सूरो वे जकां री आंख्यां, सूरा री आंख्यां केड़ी वे? लाल वे। अबे बेटी 8:30 बजे में लाल वे। कांई गंगानगर सड़े ठे, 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 ठे। कांई बेटी सी सी काम करे। क्यूं सरपंच आळो बेटो लुकेड़ो चारा रे में घाल्योड़ा पावलिया। अबे बेटो काढ काढ सूपे होळोळे। पहले तो कर लियो स्टॉक। हाँ? अरे साहब, सरपंच साहब, थाने ठा कोनी, म्हारे कने 35 वोट है। आ ठा कोनी, लुगाई दूजा ने देई। बेटो 35 वोट रो कट्टो भर लायो, लाए चारा में घाल दिया। अब एक काढे बेटो, कूकरियो काढे जो। आंख्यां राती वेणी है, बोल, माल बेटो तावड़ा में तप्योड़ो, डबल करंट का। लेवी बेटो बजाए, बिना पाणी है। महात्मा कह्यो है, ये गंदा पाणी है। अर गंदा पाणी ने जका पिया जकां रो सर्वनाश गयो। जकां रे घर में आ चीज यूज हुई ना, बांका संस्कार खत्म होगा, बांकी संस्कृति खत्म होगी, बांकी लक्ष्मी खत्म होगी। ई चीज रे वास्ते महात्मा बतायो, दारू पिए दंगा करे, पड़ियो पड़ियो चिल्लावे। दारू पिए दंगा करे, पड़ियो पड़ियो करे बांग। अरे कुत्ता मूते कान में, बांके ऊंची कर कर, ऊंची कर कर टांग। पड़ियो पड़ियो चिल्लावे, अर मुंडा में वो चरको चरको मूत जावे जड़े के मने फेळ कुण पावे, फेळ कोनी, ऊपर डॉक्टर साहब स्प्रे करे। फेर थारो बाप लायो ठेका रो धणी। हाँ, दोरो घणो आवे। हाँ। दारू पिए दंगा करे, रवे अंधाधुंध, अर घर का देखे मर गयो न आप करे। पूरी हड़क माथे एकलो ही बे, भागोड़ी तहसील को टेलर बे जो, कणियो न कणियो। हगळा गळी रा गंडकड़ा लारला पाड़े बे, इन धके हुई बे। महात्मा समझावे भाई। ये नशा नाश का द्वार है। नशो कोई चीज को है, वो नाश को द्वार है। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, सूरां ने परखणो, रण बाजे तलवार। सूरवीर अपणे मारवाड़ की धरती में विया तेजाजी। सूरवीर मारवाड़ की धरती में विया पाबूजी। मारवाड़ की धरती में जाखड़ जाति में विरड़ी बीघा में सूरवीर विया बीगोजी। और मारवाड़ में सूरवीर विया भोमिया जी महाराज। और नागौर की धरती करीब करीब संतों की धरती है। और सबूं ज्यादा संत, सबूं ज्यादा सूरवीर नागौर की धरती में विया। रेण में दरियाव जी महाराज, बूटाटी में चतुरदास जी महाराज, आकेली में गंगादास जी, पोकरदास जी, सुखरामदास जी महाराज, झुंझाड़ा में गोसाई जी महाराज, जोरडा में हरिरामदास जी महाराज, खरनाल में तेजाजी महाराज, अमरपुरा में लिखमाराम जी महाराज, टांकला में किशनदास जी महाराज, खेड़ापा में रामदास जी महाराज, माडपुरा में रामसुखदास जी महाराज, मांझवास में फूलाबाई जी महाराज, खरनाल में तेजाजी महाराज, हरनावा में राणाबाई जी महाराज, कालवा में कलमाबाई जी महाराज, और नेरता में मीराबाई जी महाराज, खाकड़की बड़गांव में देनदास जी महाराज, कलरू मोकाला में परसाराम जी महाराज, लांबा जाटान में सेवादास जी महाराज, बायड़ में जालमदास जी महाराज, टालरपुर में सुखसाण जी महाराज, और गोठण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, नोखा में गुलाबदास जी महाराज, हरसोड़ा में लूंबाराम जी महाराज। आ आपणी नागौर की धरती है। सबूं ज्यादा संत राजस्थान में नहीं, हिंदुस्तान रा सबूं ज्यादा संत सती जती सूर विया तो नागौर में विया। हिंदुस्तान में इतिहास उठाइन देख लो, नागौर रो पहलो नाम आए संतां में। इतिहास उठाइन देखो, पहलो नाम आए सूरवीरां में। आ धरती सूरवीरां री। तेजाजी नागौर में विया, खरनाल में। ज्यारो जन्म वियो विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, माता रामकंवरी, बहन राजल बूंगरी, चार भाई गुणजी, नगजी, मेहजी, रूपजी और भोजाई को नाम रत्नावती। तेजाजी रो ससुराल थो अजमेर जिलो, रूपनगढ़ आगे पनेर गांव। पनेर में रायमल जी झांझर जाति रा जाट ज्याने मुथा किया करता, बांरी बेटी पेमल सूं तेजाजी महाराज को ब्याव करोड़ो। तेजाजी महाराज री सासू को नाम थो बोदलदे, ज्यारी जात थी काला। दोदन जी सोढी की बेटी थी, काला जाति री जात। तेजाजी महाराज री बहन थी राजल, ज्यारो ससुराल थो अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाजी सियाग रा बेटा जोराजी सियाग रे घरे राजल बाई को ब्याव करोड़ो। तेजाजी महाराज ज्यारे भातो लेर गई उण भाभी को नाम थो रत्नाई देवी, जिने रत्नावती किया करता। एक बहन थी बूंगरी जी, कंवारी ही। तेजाजी महाराज 30 साल ई धरती माथे रिया, विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार गुरुवार, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरा गांव, आसू जी देवासी री मौजूदगी में दोपहर री 2 बजिया कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलार तेजाजी महाराज आपरा वचन माथे प्राण दे दिया। 30 साल तेजाजी धरती माथे रिया और आपरो जगत में नाव अमर कर लियो। 30 साल का तेजाजी, अब देख लो, 30 साल का केड़ा, कितना मोटा सूरवीर हा। 350 मैणा ने खत्म करिया मंडावरिया की घाटी में, बे हा तेजाजी। बारो आज चौराहे माथे 950 साल, 917 साल हो गया उण बात ने। 917 साल बाद में भी आज बांरी चौराहे माथे कांई लागे? कांई लागे? मूर्ति लागे, क्योंकि वे गौ रक्षक हा, 350 मैणा ने खत्म करिया, बांकी मूर्ति लागे। अब तेजाजी तो अपणे गाम में मिल जाए एक दो, बांकी मूर्तियां कोनी लागे, बांरी फोटो माथे मकड़ी रा जाला लागे। क्यों? सज्जनों, बे तेजाजी, अरे तेजाराम जी, बे हा तेजाजी, ए है तेजाराम जी। नाव में भी फर्क, तो कर्म में भी। एक मां रा चार बेटा वे, बांरा भी कर्म अलग अलग वे, तो नाव नाव में भी फर्क है। एक तो बा ही मीराबाई, जकी पीगी जहर का प्याला, और आज आली है मीराबाई। बा ही मीरा, मीरे कने बिंदी लागती, आज आली है मीरा। बा मीरा आ मीरा। इने जहर की शीशी हुंगाई दी वे तो आधी गेला दिया जा के फूंफो जो एड़ा जी तो पड़ जाए बकरी में। बा मीरा जहर का प्याला पीगी, नाव अमर कर दियो। बा कर्माबाई, आपणे नागौर की धन्य धरती, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात, जीवण जी डूडी की बेटी कर्माबाई जाटणी, विक्रमी संवत 1615 में जन्म लियो और 1615 में जन्म ले 23 साल की उम्र थी कर्माबाई री, मात्र 23 साल। और 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने। आ कर्माबाई, आपणे नागौर की धरती री बहुत रोचक महिमा है। उड़ीसा जगन्नाथपुरी में अठे कठी उड़ीसा गियोड़ा कोई भगत बैठा वेला, जगन्नाथपुरी रा कोई दर्शन करियोड़ा वेला। उड़ीसा में जगन्नाथपुरी को मंदिर है, सुबह री 4 बजे मिंदर का पट खुलिया करे, सबूं पहली पट खुलता ही भगवान के भोग किरो लागे? कर्माबाई का खीचड़ा को। लाखां री मिठाइयां पड़ी रेवेला, लेकिन सबूं पहली भोग लागी तो नागौर की बेटी कर्माबाई जाटणी के खीचड़ा को भोग लागे। आ नागौर की बाटी है साहब। एड़ा सती जती सूरवीर। 40 दिनां में 12.25 मण खीच जिमा दियो। आज आली बायां ने 40 साल वेगा फूल चाढ़ती ने मिंदर में। हिया मरती जावे, हिया मरती आवे, टंकोरा बजावे ने, कई धूपड़ा करे है ने, कई नारियल चाढ़े है। एक पतासो कोनी खायो ठाकुर जी, पतासो। हैं? मिंदर में जावे, 1 किलो गहूं ले जाए। अरे बाबूजी, रोड़ो कोनी दौड़े, घर में होरा ही कोनी। 1 किलो गहूं ले जाए, चातरा माथे एक जड़ ऊतू हात दाणा पाका दो। यूं कर, ए ले जाए पिंडा माथे मेल दे तू। थारे घर में होरा ही हुजी। ओ हो हो। 1 किलो उठे नेक नहीं, हात दाणा पाछा लाई, पिंडा माथे मेल दे, होरा ही हुजी। बोरी तो खूणा में पड़ी, होरा ही वी तो कोनी। एक महीनो वियो, बोरी तो पूरी पड़ी है। बी बोरी में किलो लेगा, बी हूं हात पाछा ले, कमीशन होरा ही हुजी। जण मूलधन तो खूणा में बोल। देखो दुनिया गेली है। हाँ, कितनी पागल दुनिया। महात्मा कबीर साहब ने कहा, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले।